पोथी पढ़त रहे हूँ, 1983 के बात करंव, तो गांव-गांव में लीला नाटक चले, तो ओमे सबले पहली मैं रोहित के पार्ट करे। अउ वो समय तो लोगन उत्साहित रहय, पहली ले बोरा बिछा करके लीला देखे बर बहुत उत्सुक रहय गांव के लोगन मन ह। जयकारी पाठ मानस मंडली, तो वो नाम ला कैसे ढंग के रचे, एला बताते। ये मंडली में जाथो, तो ऐसे का उद्देश्य लेके जाथो आप मन ह? ला मानस के अध्ययन नहीं रहय, ओकर मतलब उद्देश्य अलग रथे, वो उद्देश्य से नहीं ले सके। या कई कलाकार हे तो केवल हंसी मजाक करे बर या केवल पैसा के नाम से भी चलथे, है ना? पहली के रामायण जो व्याख्या करे सियान मन ह, अउ अभी के व्याख्या करथे, में इसे का अंतर देखथो? अंतर बहुत हे। पहली के सियान मन जोन हे, वो लिखाए रथे व्याख्या, चौपाई दोहा के बाद में। वैसे मोर गुरु कहा जाए तो सबले पहली मैं नाम लेना चाहूँ मैं तो संगवारी हो, जय जोहार, नमस्कार। मोर नाम है योगेंद्र कुमार साहू और मोर यूट्यूब चैनल के नाम है सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत है। संगवारी हो कि हमर मन के यही प्रयास है कि हमर जतका भी छत्तीसगढ़ के कलाकार है, या तो लोक गायक हो या तो कोई कहीं भी क्षेत्र में, कलाकारी के क्षेत्र में रथे, ओकर से निरंतर गोठ बात करत रहथन, ओकर मन से जानकारी लेत रहथन कि कलाकारी के अलावा अपन जीवन यापन के लिए ऐसे का काम करथे, ये सारा चीज आप मन ला जानकारी देवत रहथन। तो आज हमन ह ऐसे कलाकार जेला आप मन ह देखे हो, राज्य स्तरीय तक बहुत पहुंचे हुए एकर मंडली जो जय माँ कारी पाठ मानस मंडली सिवनी पलोद के नाम से चलथे एकर मंडली, जे बहुत ही राज्य स्तरीय तक गे हुए। एकर से आज हमन ह गोठ बात करबो और जानकारी लेबो कि भैया मन ह कि कतना मेहनत करके इतना दूर गे रहिस हे और अभी भी कहाँ-कहाँ रामायण में जाथे, ये सारा चीज पूछबो, जानकारी लेबो कि कलाकारी के क्षेत्र में कैसे आइस और यह लगाव कहाँ से चालू होइस, ये सारा चीज पूछबो, एकर से जानकारी लेबो। तो देर न करते हमर भैया से गोठ बात करबो। तो आप मन ह हमर वीडियो ला अपन मया दुलार बनाए रखो, हमर वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब और कमेंट करके जरूर बताओ कि हमर वीडियो कैसे लागिस तेला। तो संगवारी हो, हमर देर न करते हुए हमर भैया से गोठ बात करथन, जानकारी लेथन। तो सबसे पहले भैया जय जोहार आप मन ला। जय जोहार, जय सिया राम। और हमर यूट्यूब चैनल सीजी योगेंद्र साहू में आप मन के स्वागत भी है। बहुत बहुत धन्यवाद योगेंद्र भाई। तो भैया सबसे पहले तो आप मन ह हमर संगवारी दर्शक मन ला अपन परिचय बतातो, हमर संगवारी दर्शक मन ला, खैर हमन आप मन के नाम ला जानता, लेकिन हमर संगवारी दर्शक मन ला बतातो कि आप मन के का नाम है, एला बतातो। मोर नाम है चिमन लाल साहू, मैं रहिथंव गांव पलौद में। अच्छा भैया, माता पिता के बात करन तो माता पिता का नाम है? अच्छा, मोर पिताजी जो रहिस हे, वो रामायणी रहिस हे और ओकर इंतकाल हो चुके हे 1996 से। माता जी हे मोर साथ में। और कहा जाए, पिता के ही कृपा आय समझ जाओ, वो व्याख्याकार स्वयं रहिस हे। और वो गुण जोन हे मोला पैतृक संपत्ति के रूप में मिले हे। अच्छा। भैया, ये बताते हो आप मन हा कि अपन के जन्म तिथि के कब के हरे, एला बताते हो? मोर जन्म हो हे 3 जुलाई 1975 में। अच्छा, और पढ़ाई के बात करन तो पढ़ाई? पढ़ाई मोर बहुत कम हो हे, 12वीं तक पढ़े हूँ मैं ह। अच्छा। 12वीं बायोलॉजी लेकर के। अच्छा। भैया, ये बता दो आप मन हा, जैसे कि आप मन हा कलाकारी के क्षेत्र में हो, एकर कलाकारी के अलावा अपन जीवन यापन के लिए का काम करथो? वैसे चूंकि गृहस्थ जीवन हरे, मैं 12वीं निकले के बाद में मोर स्थिति परिस्थिति बहुत खराब रहिस हे और खराब होए के बाद में चूंकि मोर घर में कोई सियान नहीं रहिस हे, पिताजी की छत्र छाया उठ चुके रहिस हे, तो एकर लिए मैं अपन रोजगार के लिए स्वयं मेहनत करेंव। दुकान है मोर साइकिल पार्ट्स के, और ओला करत करत मैं बहुत अकन काम करथंव, फोटो फ्रेमिंग भी करथंव, स्पेयर पार्ट्स भी काम करथंव और वेल्डिंग वगैरह के, मतलब ऐसे कोई चीज नहीं है जेन मैं नहीं कर पाऊँ, ऐसा नहीं। मैं हाँ वो सब ला, कोई भी चीज देखथंव, मैं एक बार देख लेथंव तो ओला कर लेथंव। मैं आज तक ये काम मन ला सीखे बर किसी के पास नहीं गया हूँ। अच्छा, ऑलराउंडर बोले जाते हैं। जी, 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 जी। चाहे वो मानस के क्षेत्र में है। जी। अच्छा भैया, आप मन हा जैसे कलाकारी के क्षेत्र में हो, तो कतेक बछर के रहे हो, के साल के रहे हो, एला बताते। अच्छा, मैं हा जिन समय चौथी पढ़त रहे हूँ, 1983 की बात करंव, तो गांव-गांव में लीला नाटक चले, तो ओमे सबले पहले मैं रोहित के पार्ट करे। अच्छा। और रोहित के पार्ट करे, ओकर बाद दूसरा साल में फिर तारामती हे, राधा के पार्ट हे और देवकी के पार्ट हे, जब तक भी हमर स्त्री पात्र हे, वो पार्ट मन ल मैं करंव। और मैं ह पुरुष पात्र में कम से कम 15-16 साल ले दशहरा के दिन राम के पार्ट करंव। तो वहीं से कलाकारी जोन हे हमर मन के शुरू होइस हे और व्याख्या करे के मोला बहुत इच्छा रहय कि महूँ करहूँ, ऐसे करके मोर एक सपना रहिस हे, जेन सपना आज साकार होइस हे। अच्छा भैया, आप मन जब बताए हो कि स्त्री के रोल ज्यादा करो करके, तो उस समय बचपन में लाज वगैरह ऐसे कुछ आत रहिस हे? नहीं, नहीं, चूंकि मंच कलाकार जेन होथे ना गांव के, वो लीला नाटक से ही वो आगे चल करके कलाकार बनथे वो ह। और ये सब चीज आज खतम होवत जात हे। और वो समय तो लोगन उत्साहित रहय, पहली ले बोरा बिछा करके लीला देखे बर बहुत उत्सुक रहय गांव के लोगन मन ह। और बड़ आनंद आवे। मैं तो लगभग अभी 2010 से हमर लीला नाटक बंद होइस हे, मगर दशहरा बस होथे अब। अच्छा भैया, जैसे कि आप मन रामायण में जात हो, जी। तैसे आप मन के मंडली का नाम से चलथे? हमर जो मंडली हे, जयकारी पाठ मानस मंडली सिवनी पलौद के नाम से चलथे। और वो इत्तेफाक हरे मोर सिवनी जाना, चूंकि 15 किलोमीटर दूर हरे। मंडली हमर यहाँ के बंद होए के बाद में मैं ह हारमोनियम सीखूं करके, चूंकि व्याख्या त मैं कर लेत रहेंव, हारमोनियम सीखूं करके खोम सर जी के पास गेंव और 2-4 दिन जाए के बाद में वहाँ कार्यक्रम होइस मानस के, तो निरंतर 3-4 दिन व्याख्या करेंव। और ऐसे संयोग बनिस कि सर कथे कि हमर मंडली के साथ चलो न करके, तो ओकर संगीत ला मैं देखेंव तो महूँ ला अच्छा लगिस और मैं सीधा सीधा 2010 में, मतलब, मैं कहेंव, "सर, आपके संगीत बढ़िया हे," तो सीधा सीधा हम मंच निकलबो करके। अच्छा भैया, आप मन बताए हो कि जय माँ कारी पाठ मानस मंडली आप मन के मंडली के नाम चलथे, जी। लेकिन हमन सुनथन कई झन के मंडली के नाम अलग-अलग रथे, जैसे नाम तो नहीं लेना चाहूँ काकरो, लेकिन जी। कई झन के अलग नाम रथे, आप मन के मंडली अलग हट के नाम हे, जय कारी पाठ मानस मंडली, तो वो नाम ला कैसे ढंग के रचे, एला बताते। ये बात कई जगह मंच में घलो पूछथे और ये बहुत बढ़िया सवाल। जैसे गांव में देवी देवता होथे, हर गांव में कारी पाठ माँ होथे। जैसे कोई लइका मन रोथे ना, तो जा कारी पाठ चूड़ी चढ़ा के आ जा, ऐसे कहिथे। और हमर सिवनी में जिन माँ जय कारी पाठ जो हे, कारी पाठ माँ जोन हे, वहाँ से प्रकट होए हे, ओकर बहुत बड़े भव्य मंदिर हे। और वही माँ के नाम से मंडली जोन हे, के नाम रखे गए हे। जेन छत्तीसगढ़ में ये नाम से कोई मंडली नहीं हे। हमर जो नाम हे मानस मंडली के, एकर अलग पहचान हे छत्तीसगढ़ में। अच्छा भैया, आप मन ह मंडली में ये हो, मानस मंडली में जात हो, तो ऐसे का उद्देश्य लेके जात हो आप मन ह? हमर ये उद्देश्य रथे कि जेन, चूंकि मानस एक यज्ञ हरे, अउ आयोजक मन ह बहुत मेहनत करके, महीनों मेहनत करके पूरा गांव से संयोजन करके, राशि संयोजन करके धर्म मंच ला तैयार करथे। तो वो धर्म मंच में ह एक यज्ञ आय, अउ वो यज्ञ में मानस के प्रति जेन प्रसंग मिले हे, वो प्रसंग में सारगर्भित व्याख्यान हो, समाज ला शिक्षा, परिवार ला शिक्षा मिले, ना कि हंसी मजाक हो। ये हमर उद्देश्य रथे, ताकि ओकर यज्ञ जोन हे, जेन इतना खर्चा करे हे, तो हमरो कुछ कर्तव्य बनथे कि वो यज्ञ ला पूर्ण करे के, ताकि वो यज्ञ यदि पूर्ण हो जाथे, तो हमरो सौभाग्य मिलही और गांव वाला मन ला एक नया दिशा मिलही, परिवार ला भी एक नया दिशा मिलही। आज के परिवेश में ये बात अलग हे कि लोगन केवल हंसी मजाक चाहथे मानस में। मानस कोई मनोरंजन के चीज नो हे, बल्कि मनरंजन के लिए करे जाथे। अच्छा भैया, हमन देखथन रामायण में अधिकतर व्याख्या करथे व्याख्याकार मन ह, जी। लेकिन यहाँ प्रसंग ला छोड़ के, जी। बाहरी भौतिक जगत के बारे में, जी, जी। अनर सलर कुछ भी बोलत रथे, ओकर बारे में इसे का कहना चाहो? मैं अतके कहना चाहूँ कि ओमन ला मानस के अध्ययन नहीं रहय, ओकर मतलब उद्देश्य अलग रथे, वो उद्देश्य से नहीं ले सके। या कई कलाकार हे तो केवल हंसी मजाक करे बर या केवल पैसा के नाम से भी चलथे, है ना। और हमर छत्तीसगढ़ के जेन परंपरा हे, हमर छत्तीसगढ़ के जेन बोली भाखा हे, वो भाखा, वो संगीत, वाद्य यंत्र, है ना भाई, जेन सहज भाव से हो। और अइसन मंडली जेमन ह अपन उद्देश्य ल अलग लेके चलथे, तो शायद ओकर मानस पढ़ना सार्थक नहीं लगे। अच्छा। मोला अइसे लगथे, हाँ। अच्छा भैया, आप मन ह जब व्याख्या करथो, जी। त मन ह बीच-बीच में "अइहो" अइसे करके कुछ शब्द निकालथो, अपन ह मन के व्याख्या सुनन तब। जी। तो ओकर कोई रहस्य बताथो, का कारण कथो आप मन "अइहो"? जी। बहुत जबरदस्त लागथे मुझे शब्द, हाँ। ये जो है, हमर छत्तीसगढ़ के बहुत मयारू बोली हरे। जैसे हमर घर के परिवार में कोई बहू होथे, अपन बड़े ल "हो" शब्द से सम्मान करथे, सम्मान जनित भाखा हरे, जेमे मया झलकत रहिथे। और मैं एक दू बार बोले के शुरू कर, मोर कई मंच में ना मोर वो शब्द के तारीफ करे जाथे, आज भी पूरा छत्तीसगढ़ में वो मोला हो के नाम से जानथे, है ना। तो ये हो शब्द जोन है हमर छत्तीसगढ़ के, जेमे मया जोन है भरे हुए है, वो सम्मानजनक शब्द हरे, जेन आज भूल चुके हैं लोगन ह। और वो शब्द ल मैं ह मंच के माध्यम से लाना चाहत हूँ कि हमर बोली हरे, भाखा हरे, जेमे मया पीरित भरे हुए है, प्रेम भाव भरे हुए है। अच्छा भैया, आप मन ह राज्य स्तरीय तक भी गए, आप मन के मंडली है। जी, जी। तो ओकर बारे में कुछ बतातेव। जी, जब मुख्यमंत्री मानस गान प्रतियोगिता होइस, तो मैं ह पंचायत स्तर, फिर ब्लॉक स्तर, फिर में भी प्रथम आके, फिर जिला स्तर में भी प्रथम आके 2021 में हमर रायपुर जिला से अव्वल आए। ओकर बाद में राज्य स्तर में शिवरीनारायण, जहाँ माँ सबरी के जन्मभूमि स्थल होथे, वहाँ हमर छत्तीसगढ़ के लगभग कहा जाए 20-25 जिला के वहाँ मानस मंडली इकट्ठा होय रहिस, ओमे मैं प्रतिभागी बन रहे हूँ। और ओकर बाद भी मैं 2023 में अउ प्रथम आए रहे हूँ। और प्रथम आए के बाद में हमर रायपुर के पंडित दीनदयाल ऑडिटोरियम स्टेडियम में भी प्रस्तुति प्रदान कर रहे हूँ मैं। अच्छा, वहाँ के अनुभव कैसे रहिस? वहाँ के अनुभव तो ऐसे रहिस हे, चूंकि वो बहुत बड़े-बड़े व्याख्याकार रहिस हे और गिने चुने जिला से, हर जिला से, मतलब, वो मंडली आए रहिस हे, लेकिन वहाँ जो है होथे वो नेता मन के ऊपर आधारित रथे, है ना। वो मन बड़े-बड़े नेता मन रथे और नेता के माध्यम से वो फैसला होथे और वहाँ कहा जाए जेकर पहुँच हे ते ही अव्वल है कहा जाए। अच्छा। पर हमन ला संतुष्टि मिल जाथे कि नहीं, हमने तो राम कथा परोसा है भी, और आप दो या ना दो, आपके ऊपर है, आपके पाप पुण्य आप जाने। अच्छा भैया, आप मन ह रामायण व्याख्या करथो, जी, जी। दो चार ठोक शब्द हमर संगवारी मन ला सुनातेव। मानस के जेन व्याख्यान है, जैसे ओमे मिले प्रसंग में ओकर भूमिका देवन, सबले पहले भूमिका, और भूमिका के पश्चात हम सीधा-सीधा प्रसंग में उतरन, वो प्रसंग के मुख्य बात ल पहली रख देवन मंच के सामने, और तेकर बाद में ओकर व्याख्यान शुरू करन। और वो प्रसंग से हट करके यदि हम कोई एती ओती दुनिया भर के बात करत हन ना, तो समझ ले हम वो प्रसंग से अनजान हन या टाइम पास करे बर हम वो समय व्यतीत करत हन, या फिर हम कबो कि ताली बजाओ या हाथ उचाओ, तो ऐसने जेमन ह अनजान रथे कथा प्रसंग से, तो वो मन उसने टाइम पास करत रथे। लेकिन मैं अभी तक अभी कोई मंच में कभी भी, आज 14 साल हो गए मोला मानस में चलत, मंच में चलत, चाहे वो उड़ीसा हो, चाहे महाराष्ट्र हो, चाहे नागपुर हो, चाहे छत्तीसगढ़ के कोई भी जिला हो, मैं आज तक कोई मंच में ये नहीं बोला हूँ कि आप ताली बजाओ करके। अच्छा भैया, आप मन सम्मान के बात करन, आप मन राज्य स्तरीय तक गए हो, जी, जी। तो कोई भी सम्मान तो मिले होही आप मन ला, तो ऐसे का का सम्मान मिले तेला बतातेव। मोला 2019 में भारतीय दलित एक संस्था है धमतरी में, जहाँ से संत कबीर कौमी एकता अवार्ड मिलिस 2019 में। ओकर बाद में महर्षि वाल्मीकि अलंकरण अवार्ड भी मिलिस। और दिल्ली में राष्ट्रीय नेशनल अवार्ड, जेन ह डॉक्टर अम्बेडकर फेलोशिप राष्ट्रीय नेशनल अवार्ड के नाम से वहाँ सम्मानित होए के अवसर मिले रिहिसे। ये सब भगवत कृपा है। ये मोर कुछु नोहे, भले सम्मान से नवाजे है, पर ये गुरु कृपा, भगवत कृपा है। अच्छा भैया, जैसे कि रामायण में आप मन जाथो, त जैसे कि पहिली के रामायण जो व्याख्या करे सियान मन ह, जी। अउ अभी के व्याख्या करथे, में इसे का अंतर देखथो? अंतर बहुत है। पहिली के सियान मन जोन है, वो लिखाए रथे व्याख्या, चौपाई दोहा के बाद में ओला पढ़ देथे अउ कुछ वो मन बताए के प्रयास करे। लेकिन आज जेन ह प्रतियोगिता के मंच में जेन मंडली के निखार जो आथे ना, वो बहुत गंभीर चिंतन अउ अध्ययन करे के बाद में वो मंडली एक ऐसे लेवल में आथे, ऊंचाई में आथे, और जेकर नाम से ओकर पहचान बन जाथे। तो और आज के अभी नवसिखिया जो, अभी जो नवोदित व्याख्याकार जेन सीखत ना, ओकर मन के लिए बहुत सुविधा है यूट्यूब के माध्यम से। पहली तो इसे कुछ नहीं रहा है, है ना भाई, के प्रसंग में का बोलना है, कैसे बोलना है, कुछ नहीं रहा है, केवल चिंतन मनन चिंतन के अलावा कुछ नहीं रहा है। अच्छा। जी, जी। अच्छा भैया, आप मन हा जैसे कि अभी के नवयुवक मन है, ऐसे का संदेश देना चाहो? नवयुवक मन ल मैं अतके संदेश देना चाहूँ कि मैं कई जगह मंच गए हूँ, तो मंच में बहुत नवयुवक मन बहुत श्रद्धा भाव के साथ में जेन आयोजन करथे, ऐसे बात नहीं है कि हर नवयुवक के मन में जेन है ये मानस नहीं है, ऐसा नहीं। आज 50% युवक जोन है संगठन बना करके अपन गांव में मानस के यज्ञ कराथे। तो मैं चाहता हूँ कि हर युवा जोन है आगे आवे धार्मिक चीज में, और ताकि गांव के संस्कार सभ्यता बने रही, चूंकि युवा ही हमर भावी पीढ़ी हरे। और ओकर मन से मैं निवेदन करंव कि मानस के सही दिशा में ले जाए, मानस ला मानस जैसे आयोजन करे और ना कि ओमे कोई नाच गम्मत हो। ये जो है हम मानस पढ़ने वाला मन के लिए शोभा नहीं दे और तब कहीं जाके हमर यज्ञ सफल होही। अच्छा भैया, आप मन यहाँ तक पहुँचे हो, एकर गुरु, एकर आधार कोन ला मानथो? वैसे मोर गुरु कहा जाए तो सबले पहले मैं नाम लेना चाहूँ मैं हमर भैया आदरणीय शत्रुघ्न सिन्हा जी, जिन जय जगत आजाद मानस परिवार आलेखूंटा से है, वो एक सुलझे हुए व्याख्याकार है मोर लिए। और मोला एक एक ठो बात, ये प्रसंग में इसे बोलना है, ये प्रसंग में इसे बोलना है। और मोला बचपन से वैसे मैं संत महात्मा मन के भी मतलब संगत करत रहे हूँ, जहाँ जहाँ संत आए तो संचालन वंचालन करे के भी अवसर मिले। तो 2013 में हाँ संचालन भी करे बर असंग साहेब, जेन राष्ट्रीय संत आए, जेन उत्तर प्रदेश खीरी नेपाल बॉर्डर में ओकर आश्रम है, और वहाँ ओकर संचालन करंव। तो मोला कबीर के बहुत अकन दोहा चौपाई मन तो इसने आज ये है, तो ओकर माध्यम से भी, गुरु मन के कृपा के माध्यम से ये सब मैं बोले के काबिल बने हवं। अच्छा। जी। तो संगवारी हो, हमर भैया से गोठ बात करेन, तो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ हमर यूट्यूब चैनल के बारे में कुछ बोलना चाहू भैया? योगेंद्र भाई, आपके यूट्यूब चैनल जोन है, गांव के जिन व्यक्तित्व है, ओकर व्यक्तित्व ला समाज में पहुंचाना, ओला एक पहचान देना, माने एकर से हम सीखन जानन, हमर नजदीक में रह के भी हम मतलब कई व्याख्याकार ला नहीं जान पाए या कोई कलाकार ला नहीं जान पाए, लेकिन आप ऐसन प्रयास करत हो कि कलाकार मन ला यूट्यूब के माध्यम से दिखावत हो, तो मैं यही कहना चाहत हूँ, बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ आप ला कि जिन कलाकार है, जेला गांव के लोगन मन जान नहीं पाए, समझ नहीं पाए, वो कलाकार मन ला आप यूट्यूब के माध्यम से ला करके एक नया दिशा प्रदान करत हो, जेला देख करके, सुन करके लोगन जोन है कलाकारी के क्षेत्र में आगे आवे और अपन जीवन में ला उज्जवल बनावे। बहुत बहुत धन्यवाद सर, भैया जो हमन ला आज समय देव। तो संगवारी हो, आज हमन भैया जी से गोठ बात करेन, जेकर मंडली आप मन ला बताहूँ कि राज्य स्तरीय तक गे हुए, एकर से आज गोठ बात करेन, तो कैसे लागिस तेला कमेंट करके जरूर बताहू। अउ ऐसने कलाकार मन से निरंतर आप मन ला गोठ बात मुलाकात करात रहबो कि कलाकार मन अपन कलाकारी के अलावा अपन जीवन यापन के लिए इसे का काम करथे, निरंतर गोठ बात करत रहबो। तब तक ले इंटरव्यू ला ही विराम देत हुए आप मन से विदा लेत हो। जल्दी से जल्दी नवा कलाकार से मुलाकात, गोठ बात करबो। तब तक ले इंटरव्यू यहीं विराम देते हुए आप मन से विदा लेत हन। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय श्री राम।